सिंध ऑनलाइन स्कूल क्लास छहों मजमून साइंस दहों सबक सतो सिद्धि आर सी कैमरा में अक्स इमेज एंड प्लेन मिरर एंड पिनहोल कैमरा स्कूल में भलीकार नाना आबिद बारो इन सबक़ में शख्दी इो ड्राइंग ते तस्वीर जो आइन में अक्स ड्राइंग से कें छापबो ऐं ॿियो इहो सिखंदासीं त पिन होल कैमरा जे अक्स में ऐं सिधे आइने में ठहंदड़ अक्ष में कहिड़ो फ़र्क़ु आहे ॿाहिरो असांखे सिधी आरसे में अक्स जूं ख़ासियतूं ख़बर आहिनि असांखे ख़बर आहे त उहो वर्चुअल यानी मजाज़ी या ख़्याली हूंदो आहे उहो आइने जे पुठियां ठहंदो आहे फॉर्म बिहाइंड द मिरर इमेज इज़ एट सेम डिस्टेंस बिहाइंड द मिरर इज़ द ऑब्जेक्ट इन फ्रंट ऑफ द मिरर यानी जिस्म जो अक्स आरसीअ खां ओतिरो ई परे हूंदो आहे परे हूंदो आहे अक्स ऐं जेतिरी अचो त ॾिसूं असां वटि हिकिड़ो ब्लॉक आहे जंहिंजी हीअ शिकिल आहे इन ब्लॉक जी तस्वीर हिकिड़े कागज़ ते ठहियलु आहे कागज़ ते हुनजे साम्हूं हिकिड़ी आरसी ठहियलु आहे ऐं असांखे हिन आरसीअ जे ॿिए पासे हिन जो जेको अक्स ठहंदो उहो ठाहिणो आहे असां हाणे उहे उसूल इस्तेमालु कंदासीं जेके असां हाणे ॾिसी आयासीं हिकिड़ो त आरसीअ जे पुठियां ठहंदो यानी हिन पासे ठहंदो ॿियो साॻे फ़ासिले ते ठहंदो यानी जेतिरे फ़ासिले ते असल ब्लॉक आहे इन खां ओतिरे फ़ासिले ते अक्स ठहंदो अचो त असां इहे ख़ासियतूं इस्तेमालु करे अक्स ठाहियूं सभिनी खां पहिरीं असां ख़ासि नुक़्ता जेके आहिनि या टुमका हिन तस्वीर जा उन्हनि खे मार्क कंदासीं उहे मूं मार्क कया ए बी सी डी हाणे असां हर इहो नुक़्तो ॿिए पासे ठाहींदासीं असांखे ख़बर आहे त ए नुक़्तो हितां उमूद ते हूंदो ऐं ॿ खाना ॿिए पासे हूंदो इहे साॼे पासे आहे ए जो नुक़्तो मिरर जे इमेज में खाॿे पासे हूंदो साॻे फ़ासिले ते ॿियनि ब्लॉकनि जे फासिले ते हिते मूं जेको आहे नुक़्तो मार्क कयो

अचो त हाणे असां थोरो वधीक प्रैक्टिस कयूं हीअ असांजो ऑब्जेक्ट आहे हिकिड़ी बाल पेन आहे उनजो उक्स असांखे ठाहिणो आहे मिरर में जेको ठहंदो इमेज ऐं अहिड़ी तरह पीउ लिखियल आहे उनजो मिरर में इमेज हिन पासे लिखंदो ठहंदो ठाहिणो आहे तव्हां ॾिसो त मूं जेके लाइनूं लॻा आहिनि उहे सभु ॾेखारनि था त आइने जो पुठियों हिसो कहिड़ो आहे जिते लाइनूं कोन्हनि इहो सिधो पासो आहे हिन पासे हीउ सिधो पासो आहे असां सभिनी खां पहिरीं छा कंदासीं जो अमूद ठाहींदासीं ख़ासि नुक़्तनि तां हिन बाल प जा ख़ासि नुक़्ता ई चारि आहिनि ऐं तव्हां सां उमूद ठाहिया ऐं उन्हनि ते मां हीअ फ़ासिलो मापे ऐं ओतिरो ई फ़ासिलो मूं हिन पासे बि लॻाए छॾियो हिते हिकिड़ी लाइन आहे हिकिड़ी लाइन आहे हिते ॿ हिते ॿ हिते टे हिते टे ते चारि हिते चारि इन जो मतिलबु त इहे फ़ासिला जेके आहिनि उहे पाण में हिकु ॿ जेतिरा आहिनि उन खां पोइ मूं जेको आहे जीअं हिन पासे शिकल ही पासे बिल्कुल उन्हें से चली ये मुख्य ऑब्जेक्ट जो इमेज मिली यानी मा जिसम के हर खास हिस्से में आरसे उम्मूद टाइम खास हिस्से में आरसे उमूदी मूंद के आइन के पोया तो जिसम के आयने ताई उमूद फासिलो मापो फासासिलो मापो वो फासिलो मूडे लगे छोड़ो सागो फासिलो आने के पुियाँ वायल मुंदते मार कर इहो अक्स जो हिकिड़ो टुबको हूंदो अहिड़ी तरह ॿिया टुबका ठाहे अक्ष खे पूरो कयो ॿारहो असांखे ख़बर आहे त पिन होल कैमरा में अक्ष कीअं ठहंदो आहे ऐं सादी कैमरा में बि अक्ष ईअं ई ठहंदो आहे ऐं असां हाणे इहो बि ॾिसिया आहियूं त सिधे आइने में अक्ष कीअं ठहंदो आहे सो अचो त असां हिन ॿिन्हिनि अक्षनि खे हिक ॿिए सां मिलाए मुक़ाबिलो करे ॾिसूं त उहे हिक ॿिए में कीअं हिकु जहिड़ा आहिनि या मुख़्तलिफ़ आहिनि असाई खबर है सीधे आइन में अक्स वर्चुअल होंगे यानि ख्याली यानि मिजाजी होंद है पर पिनहोल कैमरा में या आम कैमरा में ठन्दड़ अक्स हकीकी यानि रियल होंद है सीधे आयन में टक्स खा बे पास उभत लेटरल इन्वर्ट्स होंगे पर पिनहोल कैमरा में अक्स जो है वह हेठ मथे उभत हों वटिकली इनवर्टेड होंगे जो सीधे आइन के अक्स है वो आइन के पुया सागे फासिले से पर पिन होल कैमरा वारो अक्स परदे ते मुख़्तलिफ़ फ़ासिले ते ठहंदो आहे सिधे जो आइने वारो अक्स जिस्म जेतिरो ई हूंदो आहे पर पिनहोल कैमरा वारो अक्ष जिस्म खां नंढो हूंदो आहे अहिड़ी तरह असां ठाहिण ॿ टे ऐं चारि फ़र्क़ जेके आहिनि उहे अक्सनि में आहिनि यानी ख़्याली हक़ीक़ी लेटली इनवर्स वर्टिकली इनवर्टेड आइने जे पुठियां परदे ते जिस्म जेतिरो ऐं जिस्म खां नंढो वारो असां हिन ते असां अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नाना आबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं ख़ुदा